ओ माय गॉड। हेलो फ्रेंड्स, देखिए आज जो बारिश हुआ ना, बारिश में देखिए मेरा गार्डन क्या हो गया। देखिए फ्रेंड्स, सब पेड़ पौधा गिर गया। देखिए इधर से पूरा गिर गया और उधर भी। चलिए फ्रेंड्स दिखाते हैं। ये देखिए पूरा सब गमला सब गिर गया। देखिए, ये देखिए फ्रेंड्स, बहुत आज बारिश हुआ, बहुत तूफान भी आया। ये बनाना का पौधा भी गिर गया था, अभी खड़ा कर दिया। अभी भी लग रहा है रात में हो सकता है बारिश। ये देखिए फ्रेंड्स, ये शुगर केन भी गिर गया। ओहो, सब कुछ गिरा है। चलिए और ऊपर में देखते हैं। ओ माँ, देख रहे ना फ्रेंड्स, इधर भी सब क्या हुआ, इधर भी सब गिरा है। इधर ज़्यादा नहीं गिरे, उधर एक तो गिर गया। बारिश तो बहुत अच्छा हुआ, तो थोड़ा हिल गया, कोई बात नहीं। ये भी देखिए इधर सब गिर गया। ये नीचे आ गया। ऐसे भी सब ठीक ठाक है कुछ। चलो।